अस्सलाम वालेकुम नाज़रीन। प्रोग्राम न्यूज़ टॉक में अव्हांखे चऊं था भली कार ऐं अॼु प्रोग्राम में पाण ॻाल्हि ॿोल कंदासीं त ग्रैंड अपोज़िशन अलाइंस जंहिंजूं ॻाल्हियूं चङे अरसे खां हलियूं पिए, उहो जेको अलाइंस आहे या इतिहाद आहे उहो बाज़ाब्ता तौर ते असांखे जुड़ंदे नज़र अचे पियो ऐं ईंदड़ ॾींहनि में लॻे ईअं थो त उन अलाइंस जे प्लेटफॉर्म तां का मुल्कगीर जेका तहरीक आहे उनजी शुरूआति बि थी सघे थी। उनजो जेको मुख्य एजेंडा आहे उहो एजेंडा ॼण त हिन हुकूमत जो ख़ात्मो आहे। एजेंडा आहे नए सिरे सां इलेक्शन कराइण, नई फ्रेश इलेक्शन कराइण। गुज़र राति जेका आहे अहम गॾिजाणी थी मौलाना फज़लुर रहमान साहब जी रिहाइशगाह ते ऐं उन गॾिजाणी में PTI जा जेके मुख़्तलिफ़ अॻवान आहिनि, असद कैसर साहब हुजनि ऐं उमर अयूब साहब हुजनि ऐं उन सां गॾोगॾु जेके ॾिसूं ॿिया बि अॻवान हुननि सां गॾु हुआ। पर ॿिए पासे ॾिसूं त अॻूणा वज़ीर आज़म जेके नून लीग जा वज़ीर आज़म रहिया आहिनि, अॼुकल्ह हुन अलॻि पार्टी ठाही आहे, शाहिद खाकान अब्बासी साहब उहे, मुस्तफ़ा नवाज़ खोखर, महमूद ख़ान अचकज़ई ऐं ॿिया मुख़्तलिफ़ माण्हू गॾिया हिन गॾिजाणी में। ऐं गॾिजाणी जे पुॼाणी ते जेका प्रेस टॉक थी आहे उन में जेके ॻाल्हियूं थियूं आहिनि ऐं उहो उन्हनि जो जेको ऐलानियो चऊं, पधरनामो चऊं, उहो शाहिद खाकान अब्बासी अॻूणा वज़ीर आज़म उन्हनि पेश कयो ऐं उन में उन्हनि मुतालबो कयो त मुल्क जा जेके बि मसइला आहिनि, मईशत आहे, सियासी तौर ते जेका अदम इस्तेहकाम वारी सूरत हाल आहे या जेके बि मुल्क सां रिलेटेड मसइला आहिनि, सिक्योरिटी जा जेके मसइला आहिनि, हू चवनि था उन्हनि जो वाहिद हल इहो आहे सो नए सिरे सां इलेक्शन थियणु घुरिजे। मौलाना फज़लुर रहमान साहब बि ॻाल्हि ॿोल कई। उन्हनि जो बि चवणु आहे त हीअ जेका हुकूमत आहे उहा मनपसंद हुकूमत इस्टेब्लिशमेंट पंहिंजी मर्ज़ी सां आंदी, मुख़्तलिफ़ पार्टियुनि जे मैंडेट ते धाड़ो हयो वियो ऐं मुल्क जा मसइलनि जो हल फ्रेश इलेक्शन आहे। छो छा हालतूं उन तरफ़ वञनि पियूं ऐं ईंदड़ जेके महीना हूंदा, ॾींहं हूंदा, उहे कीअं गुज़रंदा ऐं ग्रैंड अपोज़िशन जेको इतिहाद ठहणु वञे पियो उहो हुकूमत जे लाइ केतिरा मसइला क्रिएट करे सघे थो। ऐं जेकॾहिं मौलाना ऐं PTI ॿई गॾिजी था वञण ऐं ॿियूं पार्टियूं त सूरताल किथे दंग कंदी, अॼु प्रोग्राम में पाण उन ते ॻाल्हि ॿोल कंदासीं। उन सां गॾोगॾु पाण अॼु प्रोग्राम में ॻाल्हाईंदासीं। अॼु 5 फरवरी आहे ऐं पाकिस्तान में अॼु कश्मीरियुनि सां यकजहती जो जहाड़ो जेको आहे सो उहो मल्हायो पियो वञे। हिन ॾींहं जी शुरूआति जेकॾहिं असीं हिस्ट्री में ॾिसूं था त 28 फरवरी 1975 में शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो जॾहिं मुल्क जा वज़ीर आज़म हुआ त कश्मीरियुनि सां यकजहती जो जहाड़ो मल्हायो वियो, पर उहो कंटिन्यू न रहियो ऐं उन खां पोइ वरी 1990 में असीं ॾिसूं था त जमायत इस्लामी इहो मुतालबो कयो ऐं उन मुतालबे खे उन वक़्तु जेका वज़ीर आज़म हुई मोहतरम बेनज़ीर भुट्टो उन क़बूल कयो ऐं उन ॾींहं जी जेका आहे सो शुरूआति थिए पई। हिन जहाड़े जी अहमियत केतिरी आहे ऐं रुगो छा आम मोकल करण ई काफ़ी आहे, बाक़ी कश्मीर जे हवाले सां हुकूमतुनि जूं पॉलिसियूं कहिड़ियूं आहिनि, ख़ासि तौर ते हिन हुकूमत जी छा पॉलिसी आहे जेका PTI जे दौर में जॾहिं अगस्त 2019 में कश्मीर जी ख़ुसूसी हैसियत ख़तमु थी त PTI जी गवर्नमेंट ते तमामु घणी तनक़ीद कई। जेके हींअर इक़्तिदार में ठल पार्टियूं आहिनि उन्हनि कई। उहे जॾहिं पाण इक़्तिदार में आया आहिनि त उहे कश्मीरियुनि जे लाइ छा पिया कनि सवाइ मोकल जो जहाड़ो मल्हाइण जे। कश्मीर जो केस किथे बि दुनिया जे अहम प्लेटफॉर्म ते असांखे नज़र कोन पियो अचे। इवन माण्हुनि खे त हाणे शायदि इहो यादि पियो अचे त पाकिस्तान जा परॾेही वज़ीर केरु आहिनि। इसाक डार साहब जेके आहिनि उहे नायब वज़ीर आज़म बि आहिनि, परॾेही वज़ीर बि आहिनि, पर फॉरेन पॉलिसी जे हवाले सां उन्हनि जो का स्टेटमेंट, का पॉलिसी बज़ाहिर ॾिठो वञे त नज़र कोन थी अचे। बहरहाल पहिरें पाण करंट जेका पॉलिटिकल सिचुएशन आहे उन ते ॻाल्हि ॿोल कंदासीं ऐं उनखां पोइ प्रोग्राम जे ॿिए हिसे में कश्मीर वारे मामले ते बि ॻाल्हि ॿोल कबी। सो हींअर असां सां सीनियर सहाफ़ी ऐं तर्ज़ निगार आहिनि अब्दुल रज़ाक खत्री साहब इस्लामाबाद मञा, उहे असां सां मौजूदु आहिनि। उन्हनि सां पाण करंट पॉलिटिकल सिचुएशन ते ॻाल्हि ॿोल करियूं था। अब्दुल रज़ाक खत्री साहब तमामु घणी महिरबानी, अवां असांखे वक़्तु ॾिनो ऐं राति हिकिड़ी अहम बैठक चऊं, वेहक चऊं, जेका गॾिजाणी चऊं उहा थी ऐं उन में जेकॾहिं असीं ॾिसूं था त रुगो PTI जा जेके अॻवान आहिनि, असद कैसर हुजे, उमर अयूब या ॿिया न हुआ, पर उनमें नून लीग जा अॻूणा वज़ीर आज़म जेके हाणे पंहिंजी पार्टी ठाहे चुका आहिनि, शाहिद खाकान अब्बासी, मुस्तफ़ा नवाज़ खोखर, महमूद ख़ान अचकज़ई ऐं उन्हनि जी जेका गॾियल डिमांड आई आहे उहा बि सभिनी जे साम्हूं आहे त फ्रेश इलेक्शन थियणु खपे। उहो ई हल आहे मुल्क जी मईशत जो, बदमनी जो, उन सां गॾोगॾु जेका अदम इस्तेहकाम वारी सूरत हाल आहे। अञा 1 साल बि मुकमल न थियो आहे इलेक्शन खे, 8 फरवरी ते साल थींदो। पहिरीं खां इहा डिमांड अची वई आहे ऐं कीअं था ॾिसो हिनखे? महिरबानी नसीर साहब तव्हांजी। ज़ाहिर आहे गुज़िरियल साल 1 साल थियण वारो आहे, 3 ॾींहंनि खां पोइ इलेक्शन खे साल पूरो थी वेंदो ऐं मुंहिंजो ख़्यालु इहो आहे त पाकिस्तान जी तारीख़ जे जेके धांधले क़िस्म जा जेके इलेक्शन आहिनि ही उन्हनि में सभिनि खां मथे इलेक्शन हुई ऐं जंहिंजे नतीजे में जेका हुकूमत ठही उहो बि तव्हांजे साम्हूं आहे। ही असल में सॼो बंदोबस्तु इमरान ख़ान खे काउंटर करण जे लाइ कयो वियो, पर उनजे बावजूदि यानी उनजी पार्टी खां निशान फुरणु, उनजी पार्टी खे इलेक्शन खां लातालुक़ करणु, उनजी पार्टी जे मेंबरनि खे जिन जी हैसियत आज़ादु करार ॾिनी हुई उन्हनि खे अहिड़ा निशान ॾियणु जीअं
वोटर जेको आहे सो कंफ्यूज़ रहे, पर इन सभिनि जे मामलनि जे बावजूदि पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जो जेको वोटर हुयो उन न रुगो पंहिंजे उम्मीदवारनि खे वोट कयो, ऐं तव्हां वटि कराची में इहो हिकिड़ो वॾो मिसाल आहे त जिन माण्हुनि खे उमेद ई कोन हुई बिल्कुलु इलेक्शन में एमक्यूएम खटण जे जी, हवाले उन्हनि सां। खे ॿिए ॾींहुं ॿुधायो वियो त उहे कामयाबु थी विया आहिनि। त हाणे इन क़िस्म जो जेको इलेक्शन जो बंदोबस्तु हुयो उन में ख़ुदि मौलाना फज़ल रहमान सां जेको कुझु थियो उहो बि कंहिंखां ढकियल कोन्हे, ऐं ॿियूं जेके जमायतूं हुयूं उन्हनि सां जेको कुझु थियो उहो बि कंहिंखां ढकियल कोन्हे। हाणे इन सॼे आर्ज़ी बंदोबस्त जे करे जेका हुकूमत ठही सही। उहो जेकॾहिं को रिलीफ ॾे हा माण्हुनि खे त पोइ मुमकिन आहे त इहा परेशानी न वधे हा। ऐं इन सिलसिले में तव्हांखे रुगो हिकिड़ो नंढड़ो मिसाल ॾियां थो, हिकिड़ो कोन्हे पर 3-4 मिसाल आहिनि जी। जेके सिस्टम जी जेका बेरहमी आहे उनखे वाइको कनि था। नवंबर में यूसुफ रज़ा गिलानी जेको एक्टिंग प्रेसिडेंट हुयो, ज़रदारी साहब जी टंग भॼी पई, उहो दुबई में हुयो। सही। जजनि जे अलाउंसिस जी अनाउंसमेंट थी, यानी सुप्रीम कोर्ट ऐं हाई कोर्ट जे जजनि खे जेके अलाउंस वधायो वियो उहो राउंड अबाउट 10 लख रुपयनि ताईं वियो आहे, ठीकु आहे सही। न। उनखां पोइ डिसंबर या नवंबर में पंजाब असेंबली अंदरि जेके MPAs आहिनि, वज़ीर आहिनि, उन्हनि जी पघारनि में 401 यानी 10% ते इज़ाफ़ो थियो। उनखां पोइ क़ौमी असेंबली जे थियो मेंबरनि जी पघारनि में। हाणे वफ़ाक़ी वज़ीरनि जा जेके पघार आहिनि, वफ़ाक़ी काबीना जा मेंबर आहिनि, उन्हनि जी पघारनि में 140% इज़ाफ़ो थींदो। उहे सर वधीक उनखां ग़रीब आहिनि, आम माण्हुनि खां पोइ वधीक उहे ग़रीब आहिनि, उन्हनि खे वधीक ज़रूरत आहे उनखां शायदि पोइ तॾहिं। बलूचिस्तान बि असेंबली कंदी ऐं तव्हांजी सिंध असेंबली बि कंदी, पख्तूनख्वा बि कंदी। ॻाल्हि असल में इहा आहे त ही जेका पावर एलीट आहे, सिविलियन पावर एलीट आहे, इनखे शायदि शर्म नथो अचे त इन जनवरी जे महीने में 1 साल अंदरि पाकिस्तान जे अंदरि 1,30,00,000 माण्हू गुरबत जी लकीर खां हेठि हला विया आहिनि, यानी इहा वर्ल्ड बैंक जी रिपोर्ट आहे। सही। उनजे बावजूदि हिननि खे को तिर जेतिरो हया हुजे त हे वोटरनि खां वोट वठी अचनि था, ऐं पंहिंजे जॾहिं पघार जो मामिलो अचे थो त पाकिस्तान तहरीक इंसाफ़ हुजे, पाकिस्तान पीपल्स पार्टी हुजे, पाकिस्तान मुस्लिम लीग नून हुजे, MQ हुजे, ॿियूं जमातूं हुजनि, सभु यक आवाज़ थी थियूं वञनि। मूंखे ॿुधायो त उनखां अॻु में शहबाज शरीफ़ 17 खां 22 ग्रेड जे ऑफिसरनि जी पघारनि में 150% इज़ाफ़ो कयो आहे। मूंखे ॿुधायो त आम माण्हू किथे आहे, सही। बिजली जा बिल भरे नथो सघे। सो हिकु अहिड़ी हुकूमत करे थी जेका फार्म 47 जी पैदावार आहे, ऐं इन हुकूमत खे हे सभु फ़ैसिला करे थी, उनजे बावजूदि बि शयूं कंट्रोल नथियूं थियनि। जेकॾहिं को आम माण्हू बिजली जो बिल नथो भरे सघे, गैस जो बिल नथो भरे सघे, जेका महीने जी इनकम आहे उन मां उनजी ग्रोसरी नथी अचे, यानी मरणे पढ़णे जा उन वटि ख़र्च कोन्हे, इन सॼी कंडीशन में जेकॾहिं इन क़िस्म जी बेरहम जमहूरियत इहो करे थी त ज़ाहिर आहे त अवाम उनजे ख़िलाफ़ जेको बि आवाज़ उथंदो, अवाम उन सां गॾु हूंदो। ही इंतहाई गैर पॉपुलर गवर्नमेंट आहे, ऐं उनजे नतीजे में तव्हां ॾिसो पिया त हाणे मौलाना फज़ल रहमान जहिड़ो माण्हू जॾहिं 26 तरमीम थींदी हुई, उन वक़्तु त हिननि उनजे दर जा चकर पे कटिया। PTI बिल्कुलु। बि वही पे, हुकूमत बि वही पे, ज़रदारी साहब वञे पियो, कॾहिं वज़ीर आज़म वञे पियो, कॾहिं वज़ीर दाख़िला वञे पियो। पर हाणे जॾहिं सूरत-हाल थी आहे, पीका वारो बिल थियो, असांजी पंहिंजी ऑर्गेनाइजेशन आहे जंहिंजो आउं पाण हिसो आहियां, गवर्निंग बॉडी जो मेंबर आहियां। जी। मौलाना फज़ल रहमान सां मुलाक़ात थी, मौलाना फज़ल रहमान ज़रदारी साहब सां फ़ोन ते ॻाल्हायो, उनखे ज़रदारी साहब जवाबु ॾिनो त मौसम नक़वी वापसि मोटी अचे, हिननि जी मीटिंग करायूं था, ऐं इन ते तेसि ताईं उहो साइन न कंदो। पर 18 कलाक कोन गुज़रिया, ज़रदारी साहब साइन करे छॾी। ॻाल्हि इहा आहे त तव्हां ज़बानबंदी बि कयो था, तव्हांजी असेंबली हले नथी, तव्हां पघारूं वधायो था। मूंखे ॿुधायो इन गवर्नमेंट जो भला माण्हू छा कंदा, जेका गवर्नमेंट माण्हुनि जे यानी वोट चोरी जे नतीजे में जेको आहे सो इक़्तिदार में आई आहे। ठीकु। सो मुंहिंजो न आहे ख़्याल त को हिन जे हुजण न हुजण सां को आम माण्हू खे फ़र्क़ु पवे थो। असल ॻाल्हि इहा आहे त इहा तहरीक हलंदी, वधीक हलंदी, ऐं उनजो सबबु इहो आहे त बदकिस्मती इहा आहे त इमरान ख़ान हिन सॼी जेका अॼोकी सूरत-हाल जेका पैदा थी आहे, उनजो सभिनि खां वॾे मां वॾो ज़िमेदार बि उहो आहे। पर हिन वक़्तु उनखे दीवार सां लॻाइण जे लाइ जेका बि बेदर्दी सां
आइन जी कानून जी जेका बेतौकीरी कई पई वञे उहो तव्हांजे साम्हूं आहे। ठीकु 26 आइनी तरमीम जी आड़ में जेको हिन वक़्तु सुप्रीम कोर्ट जो ऐं हाई कोर्ट जो हाल थियो आहे, मूंखे ॿुधायो हिन सॼी सूरत हाल में तव्हां छा करे सघंदो। मूंखे न आहे अंदाज़ो त को पाकिस्तान जा जेके इदारा थोरा घणा बहितर थिया पे उहे हाणे वधीक कमज़ोर थी विया आहिनि। हे हुकूमतूं जेके हिकिड़े आरज़ी बंदोबस्त जी बुनियादनि ते हिकिड़ी पर्सनल स्पेसिफिक कंहिंखे काउंटर करण जे लाइ ठाहियूं वञनि थियूं ऐं उन जी बुनियादनि ते इहा कानून साज़ी थिए थी, इहो केतिरो हली सघंदी। तव्हांखे यादि हूंदो इमरान ख़ान पीका ऑर्डिनेंस जो सभिनि खां वॾो वकील हो, हाणे बिल्कुलु सभिनि खां वॾो शिकार उहो थिए पियो। सही। इहा ॻाल्हि यादि रहणु घुरिजे त हीअ हुकूमत बि उनजो शिकार थींदी ऐं हिनखे मुंहिंजो ख़्याल आहे जेके इमरान ख़ान ॾींहुं ॾिसे पियो हिन खां वधीक ख़राब ॾिसणा पवंदा। इन करे त इहो थी नथो सघे त इमरान ख़ान जेकॾहिं मौजूदा रिजीम खे जेलनि में विझी सम्झो पियो त आउं को 10-15 साल कढंदुसि, सो हू न कढी सघियो त हे बि न कढी सघियो। ठीकु, ही बि 10 साल न कढी सघंदा। अच्छा रज़ाक साहब, हिकिड़ी ॻाल्हि जीअं अवां तहरीर जी ॻाल्हि कई त 2 सुवाल मुंहिंजे ज़हन में अचनि था। हिकिड़ो इहो त पॉलिटिकल पार्टियूं जीअं अवां ॿाहिरि ॿुधायो त ऐवान में जेके बि सभु गॾु आहिनि, जॾहिं पघारूं वधाइण जो मरातुनि जो मसइलो थिए थो त हिकु थी वञे त पॉलिटिकल पार्टियुनि जी जेके सभिनी जा नाला था खणूं, कंहिंजी बि एजेंडा आम माण्हू छो कोन्हनि। हिकिड़ो नारो त लॻे थो ताक़त का सर चश्मा अवाम, पर अवाम जे लाइ थिए कुझु कोन थो। जॾहिं सरकारी मुलाज़िमनि जी बि पघार जो मसइलो थिए थो त 10 सैकड़ो बि कोन थो थिए। ऐं हिते जेका जीअं वधे पई मां ॿुधायो, हिकिड़ो त अवाम जी एजेंडा पॉलिटिकल पार्टियूं छो न आहिनि, ऐं ॿियो वरी अवाम जी लेवल ते बि ॾिसूं त जॾहिं बि का बि तहरीक शुरू थिए थी त कंहिं बि पॉलिटिकल पार्टी जा सिर्फ़ु जेके कारकुन आहिनि उहे ई घणे भाङे असांखे नज़र अचनि था रोडनि ते। पोइ PTI हुजे, मौलाना फज़ल रहमान साहब जी पार्टी हुजे, आम माण्हू अहिड़ियुनि तहरीकनि जो हाणे हिसो छो नथा थियनि? नसीर, हिकिड़ी ॻाल्हि ज़हन में रहे उहा इहा जेका आउं सम्झां थो त जेके बि जमहूरियतूं आहिनि पाकिस्तान जी, त ख़ैर हिनखे हाइब्रिड जमहूरियत तव्हां चई नथा सघो, ही त ॻाल्हि उनखां घणी अॻिते निकिरी वई आहे। हीउ जेको अवाम आहे ऐं अवाम जा जेके चूंडियल ऐवान आहिनि, अवाम जा जेके नुमाइंदा आहिनि, उन्हनि जे विच में तालुक रहियो न आहे। गैप तमामु घणो वधी वियो आहे ऐं इहो कंहिं बि जमहूरियत जे लाइ इंतिहाई नुक़सानकार हूंदो आहे, छाकाणि त जॾहिं अवाम जो एतमाद पंहिंजनि इदारनि तां ख़तमु थी वञे त तव्हां सम्झो त तबाही शुरू थी जी। वञे। हिकिड़ी त ॻाल्हि इहा। ॿी ॻाल्हि इहा त डेमोक्रेसी बुनियादी तौर ते मुसलसल हिकिड़े डायलॉग जो नालो आहे। डेमोक्रेसी में हिन वक़्तु इमरान ख़ान जी सभिनि खां वधीक पॉपुलर जमात PTI आहे ऐं उनजी अक्सरियत बि तमामु वॾी आहे। हिन वक़्तु हुकूमत कंहिं बि सूरत में उनखे स्पेस ॾियण जे लाइ तयारु कोन्हे। तव्हां अंदाज़ो कयो त मुंहिंजो ख़्याल आहे त हुकूमत स्पेस नथी ॾिए या जिन वटि अख़्तियार आहे उहे नथा ॾियनि। 11 महीननि खां पोइ पब्लिक अकाउंट्स कमेटी जो फ़ैसिलो थियो आहे, अञा रिज़र्व सीटनि जो मामिलो रहियो पियो आहे। इलेक्शन कमीशन जेको इंतिहाई घटिया तरीन रोल प्ले कयो आहे, उहो हिन मुल्क जी तारीख़ में हमेशह यादि रहंदो ऐं उन जेको कुझु कयो आहे उहो सभिनि जे साम्हूं आहे। जेकॾहिं इदारा पंहिंजो रोल बि प्ले कंदा त उन जे नतीजे में बि हिन वक़्तु ही सूरत हाल पैदा न थिया जंहिंजे के हींअर पाण ॾिसी रहिया आहियूं। सो असल ॻाल्हि इहा आहे त जॾहिं पंहिंजा मुफ़ाद अचनि था त इहे सभु गॾिजी था वञनि। एक्चुअल ही जेका पावर इलीट आहे, इन सॼी दुनिया में पावर इलीट हूंदी आहे, पर पब्लिक जे लाइ तव्हां घटि में घटि एतिरो स्पेस ज़रूरु क्रिएट कंदा आहियो त जी उनखे उनजे वात में गिरा वञे, उनजे जिस्म ते कपिड़ा अचनि, उनजे मथे ते का हल्की सल्की छित हुजे। पर हे कपिड़ा लाइण जे लाइ तयारु थी विया आहिनि, वात मां गिरा खसण जे लाइ तयारु आहिनि ऐं इंतिहाई बेहयाई सां इहो कनि था। सो मूंखे हैरानगी इहा आहे त असांजो अदालतूं, असांजी ब्यूरोक्रेसी, असांजा चूंडियल नुमाइंदा, हिकिड़ो इदारो ऑलरेडी अॻ में बेनिफिशरी हुयो जंहिंखे असीं उर्फ़ आम में एस्टेब्लिशमेंट चऊं था, बाक़ी हे 4 इदारा हुया उहे तव्हांजे साम्हूं आहिनि। मूंखे ॿुधायो त इहो निज़ाम केतिरो वक़्तु सस्टेन करे सघंदो। सो हिन निज़ाम जे ख़िलाफ़ जेकॾहिं को इहो का ताक़तवर तहरीक उभरी त मुंहिंजो न आहे ख़्याल त को हीउ अञा हिकिड़ो साल वधीक सस्टेन करे सघंदो। जेतोणीकि फौरी तौर ते पीपुल्स पार्टी हिन हुकूमत खे कुल्हो ॾेयो बीठी आहे, उन जे नतीजे में हू बेशक केतिरियूं ॻाल्हियूं करे। मूंखे ज़ाती तौर ते ख़बर आहे कैनालनि वारे मामले ते हाणे मातम वेठा कनि असेंबलियुनि में, सिंध असेंबली में या हिते क़ौमी असेंबली में। हिते ई इन्हनि ई पंहिंजे मुंहुं इन्हनि जो फ़ैसिलो कयो हो ऐं इहो ॾिनो हुयो। सिंध में जेका ज़मीन ॾिनी अथनि उहो सभिनि जे साम्हूं आहे। ॻाल्हि इहा आहे त तव्हां हिन मुल्क जे माण्हुनि खे केतिरो बेवकूफ़ ठाहींदो।
सही। सो ही सॼो जेको टिक्साट आहे इहो हाणे ख़तमु थियणु घुरिजे। ऐं मुंहिंजो ख़्यालु आहे जेकॾहिं हिन क़िस्म जी इहा प्रैक्टिस जारी रही त माण्हुनि जो जेको थोरो घणो यकीन आहे निज़ाम ते उहो मुकमल ख़तमु थी वेंदो। सही। सर हाणे अची वञूं ही जेको ग्रैंड अपोजिशन इतिहाद जूं ॻाल्हियूं थियूं पिया असीं हिन मीटिंग खां पोइ छा इहो सम्झूं त उहो इतिहाद जेको आहे ठही चुको आहे या ईंदड़ ॾींहंनि में ॿियूं कहिड़ियूं पार्टियूं हिन इतिहाद जो अव्हांखे हिसो थींदे नज़र अचनि थियूं? हिकिड़ो थी वियो। ॿियो त मौलाना फज़ल रहमान साहब जो घणो मसइलो त आहे ई ख़ैबर पख्तूनख्वा में, ऐं उते उन्हनि जी ज़ाहिर जेका मुक़ाबले में पार्टी उहा त PTI आहे। मौलाना जी वॾे में वॾी शिकायत इहा आहे इलेक्शन में धांधली थी, इट मीन्स के उन्हनि खे हाराए PTI खे खटायो वियो। ॿियो त न को सिंध में उन्हनि जो एॾो वॾो मैंडेट आहे, न को पंजाब में आहे, थोरो घणो बलोचिस्तान में। त पोइ असीं छा सम्झूं जेकॾहिं फ्रेश इलेक्शन थी ऐं मौलाना खे उनजो मैंडेट मिलियो त उहा त पोइ PTI जी शिकस्त हूंदी। इहो हिक ॿिए सां कीअं हिननि जा मामला जेके आहिनि अॻिते वधंदा? असल में मौलाना जो हिमायत घणी मौजूदु आहे पख्तूनख्वा में, पर मुंहिंजो ख़्यालु न आहे त को PTI खे धांधली करणी पई हूंदी। उनजो सबबु इहो आहे त पख्तूनख्वा हिकिड़ी ॻाल्हि अव्हांखे ज़हन में रहे त पंजाब हुजे या सिंध हुजे, हिते अञा बि जागीरदारी ख़ुदि ऐं जागीरदारी ज़हनियत उहो अञा ताईं मौजूदु आहे, पर पख्तूनख्वा में हिन क़िस्म जी सूरत हाल कोन्हे। हिकु त ॻाल्हि इहा। ॿी त इमरान ख़ान मज़हबी टच हुन वटि घणो आहे। अफ़गान तालिबान जे हवाले सां हुनजी घणी जेको आहे सो आहे हिमायत, हुनजा लाड़ो आहे। सो इहे सभु जेके शयूं आहिनि उहे हुनजी हिमायत में पख्तूनख्वा में इज़ाफ़ो कनि थियूं। मौलाना खे दचको घणो जेको पए थो उहो बलूचिस्तान में पए थो आहे, उहो मौलाना जो उते मैंडेट खे धक ज़रूरु लॻो आहे। ऐं ॿियो क़ौमी असेंबली जी कुझु सीटनि ते लॻो आहे। हाणे हिन में हिननि एक्चुअल चाहियो हुयो पियो त मौलाना PTM मौलाना हुनजो सरबराह हुयो। मौलाना इन सॼे मामले खे अॻिते वधायो ऐं इमरान ख़ान मां एस्टेब्लिशमेंट खे रेस्क्यू करण जे लाइ मौलाना अहम किरदारु अदा कयो। सॉरी। पर इन बावजूद मौलाना खे सां जेका ज़्यादती थी 2024 वारे इलेक्शन में, उहो सभिनि जे साम्हूं आहे। सो 24 वारे इलेक्शन में जेका बि थियो, पर उन में मौलाना खे, मुस्लिम लीग नून खे, आसिफ अली ज़रदारी खे जेका यकजहती करणु घुरिजे आहे, पर मौलाना खे उन्हनि ईअं छॾे ॾिनो। ज़ाहिर आहे मौलाना खे हिननि हाणे छॾियो आहे, मौलाना PTI ॾांहुं वेंदो, पर अञा मौलाना घणो ॾाहो माण्हू आहे, दाना आहे। मौलाना हिन अपोज़िशन जे इतिहाद में वेंदो ऐं पंहिंजो वेट वधाईंदो। वेट इन करे वधाईंदो त जीअं मुमकिन आहे त हिन रिजीम सां गॾिजी उहो शायदि वधीक गेन करे। सो मौलाना हुन सां गॾु खुली तौर ते वेंदो बि कोन ऐं वेंदो बि सही, यानी उन्हनि सां गॾु मौजूदु बि हूंदो, पर मौजूदु कोन बि हूंदो। सो इहे शयूं अञा फ़िलहालु हलंदियूं। शायदि मुमकिन आहे त अञा हीअ सूरत हाल 5-6 महीना हलंदी, उन खां पोइ मुमकिन आहे को शयुनि जे अंदरि क्लियरिटी अचे। इन करे त शायदि ख़ाक़ान अब्बासी जी जमात जेका आहे उनखे का एॾी वॾी आवाम में हिमायत हासिल कोन्हे। मौलाना जो हिकिड़ो मख़सूस सर्किल आहे, मख़सूस इलाइक़ा आहिनि, हुते हुनजी हिमायत आहे। सो हिन सॼी सूरत हाल में सभिनि खां वॾी जमात हिन वक़्तु आहे PTI, जेका फ़ैसिला कुन किरदारु अदा करे सघे थी, पर उनखे दीवार सां लॻायो वियो आहे पंजाब जे अंदरि ऐं ॿियनि इलाइक़नि में, ख़ुसूसन तव्हां वटि सिंध में। सो आहिस्ते आहिस्ते शयूं बहितर थींदियूं, पर मुंहिंजो ख़्यालु आहे त हाणे हे जेको प्रेशर आहे PTI ते घणो, इहो आहिस्ते आहिस्ते मुंहिंजो ख़्यालु आहे त रिलीज़ थियणु शुरू थींदो, पर उहो गैर महसूसाती अंदाज़ सां थींदो। त जीअं मुमकिन आहे त साल अंदरि सूरत हाल चेंज थींदी ऐं हिन वक़्तु कोई 5-6 महीना अॻु खां जेका असीं ॻाल्हि ॿुधूं पिया त पाकिस्तान में को नेशनल गवर्नमेंट अचे, उन ते मुमकिन जेका ॻाल्हि ॿोल थिए। पर इमरान ख़ान अञा राज़ी न पियो थिए, छाकाणि त हुनजो ज़िद इहो आहे त फ्रेश इलेक्शन करायो ऐं जंहिंजो मैंडेट आहे उनखे ॾियो। हिन वक़्तु जेकॾहिं इलेक्शन थियनि था त हिन हुकूमत खे कुझु कोन मिलंदो ऐं PTI इलेक्शन खटे वेंदी। पर उन में सवाल इहो थो पैदा थिए त PTI खे पंहिंजो निशान इलेक्शन कमीशन में उनजी जेका रजिस्ट्रेशन आहे उहा बहाल थिए। इहे सभु ॻाल्हियूं आहिनि। तोशाखाना केस या जेके ॿिया केस आहिनि उन में इन जूं सज़ाऊं मुअतल थियनि ऐं ही ॿाहिरि अचे, इहे सभु घणो यानी डिघो सफ़र आहे। तो इन में मूंखे लॻे थो त को
साल सवा साल 1.5 साल जो वक़्तु लॻंदो, सो उन सूरत में जॾहिं इस्टेब्लिशमेंट पंहिंजो माइंड चेंज कंदी, उन खां अॻु में इहे कोन थी सघे। सही ॻाल्हि उहा ई आहे। पाकिस्तान जेका तारीख़ ॿुधाए थी त का बि तहरीक जेका आहे ईअं कामयाबु कोन थी आहे जेसि ताईं हुनखे का सपोर्ट न हुजे। हाणे त किताब बि अचनि था त लास्ट जेका वकीलनि वारी मूवमेंट हली इफ़्तिख़ार चौधरी जे दौर में, उनमें बि चवंदा कियानी साहब जी सपोर्ट हुई, परवेज़ मुशरफ जे अगेंस्ट, तॾहिं वञी उहा तहरीक थी। त इस्टेब्लिशमेंट जी सपोर्ट केतिरो मैटर थी करे। हिकिड़ो ॿियो तरकी साहब जी जी इहा तहरीक असल में वकीलनि जी हुई कोन जी, इहो मुंहिंजे साम्हूं ख़ुदि एतज़ाज़ अहसन साहब जॾहिं लीडर ऑफ अपोज़िशन हुयो सेनेट में, हुन ख़ुदि इन ॻाल्हि जो एतिराफ़ कयो त असांखे घणो वक़्तु पोइ ख़बर पई त असां रियासत होगी मां के जैसी जे नारे जे सैर में वरितल हुआसीं। असल में इहो नारो असां ज़रूरु हयो हुयो, पर इहा तहरीक मुशरफ मां जान छॾाइण जे लाइ हुई ऐं हुन में जिनियत तहरीक हलाई कामयाबु थिया। सही। अच्छा खट्टर साहब, जीअं अव्हां चयो न 6 महीना या साल, त पोइ असीं इहो सम्झूं त जेके इहे ॻाल्हियूं थियनि पियूं, जेकॾहिं हीअ तहरीक जेका आहे ॿियो कुझु करे न करे, पर एतिरो ज़रूरु करे सघंदे जेकॾहिं अपोज़िशन वारा का तहरीक हलाइनि था त नून लीग खां या ताक़तवर इदारनि खां ईंदड़ इलेक्शन जी तारीख़ वठण में बि जेकॾहिं कामयाबु था थी वञनि, हुनखे ॿुधायो थो वञे 2.5 सालनि खां 3 सालनि खां पोइ असीं इलेक्शन करायूं था, तॾहिं बि असीं सम्झूं त इहो इन इतिहाद जी या PTI जी असीं चऊं त हिकिड़ी वॾी कामयाबी हूंदी। न सिर्फ़ु इहो त हाणे फौरी तौर ते पाण नथा ॻाल्हि करे सघूं, पर हिकिड़ी ॻाल्हि अव्हांखे ज़हन में रहे त असल में हिन वक़्तु जेका नवाज़ शरीफ़ जी ख़ामोशी आहे, जी, जेका घणनि धुरियुनि खे इन ॻाल्हि जी परेशानी पाए या रियलाइज़ेशन थी आहे त उहो छो ख़ामोश आहे। उनजो सबबु इहो आहे त हीअ हुकूमत जा जेके वॾा फ़ैसिला थियनि था उहे नवाज़ शरीफ़ जी मर्ज़ी सां थियनि था। सही। पर नवाज़ शरीफ़ असल में हिन वक़्तु पंहिंजी जेका धीउ आहे मरियम नवाज़, उनखे ईंदड़ जेके इलेक्शन थियनि था उन खां पोइ हू प्राइम मिनिस्टर ठाहिणु चाहे थो, ठीकु आहे। पर उनजो वॾे में वॾो जेको ॿियो मुक़ाबिलो आहे या कॉम्पिटेटर, उहो इमरान ख़ान। बिलावल भुट्टो ज़रदारी साहब जी कोशिशि आहे त हू प्राइम मिनिस्टर कराए, पर मूंखे इहे जेके दोस्त पीपल्स पार्टी जा असांजा ॻाल्हियूं कंदा, पर मूंखे इहो रियाज़ी सम्झ में नथी अचे त इहो विचां कीअं कढंदा जॾहिं ॿ वॾा प्लेयर ऑलरेडी मैदान जे अंदरि मौजूदु आहिनि। सो नवाज़ शरीफ़ जी सॼी कोशिशि इहा आहे, इन करे तव्हां ॾिसो त पंजाब जे अंदरि रोज़ हिकिड़े नए प्रोजेक्ट जो इफ़्तिताह थिए थो, नवनि मनसूबनि जा बुनियाद रखजनि था। इहो सॼो इन करे आहे त पंजाब मां मुस्लिम लीग नून हिकिड़ो वॾो वोट खणी ऐं पावर में अचे, इन करे नवाज़ शरीफ़ जो सॼो हुन पासे आहे। शहबाज शरीफ़ जे लाइ इहा ॻाल्हि हुई त हू सुठो मैनेजर आहे, पर वफ़ाक़ी हुकूमत में अची हिकिड़ी ॻाल्हि साबित थी आहे त सवाइ पघारूं वधाइण जे बाक़ी हुन को अहिड़ो अमल कोन कयो आहे जंहिंसां को आम माण्हू खे फ़ाइदो थिए। उनजो हिकिड़ो सबबु ॿियो बि आहे, उहो इहो आहे त 18वीं तरमीम खां पोइ सूबा ख़ुदि मुख़्तियार थिया आहिनि, सूबनि वटि तमामु घणा पावर अची विया आहिनि। इन करे 26 किलोमीटर जो जेको एरिया आहे इस्लामाबाद जो, उतां खां वधीक ॿियो को पावर घणो प्राइम मिनिस्टर वटि आहे कोन। सो शहबाज शरीफ़ जो मुस्तक़बिल छा थो थिए, छाकाणि त शहबाज शरीफ़ वधीक ताबेदार आहे, इमरान ख़ान खां वधीक ताबेदार आहे, नवाज़ शरीफ़ जी भेट में वधीक सूट करे थो इस्टेब्लिशमेंट खे। इन सॼी सूरत जे अंदरि ईंदड़ जेके साल हूंदा उन में हिकिड़ी नवां रुझान पैदा थींदा, नवां प्लेयर मैदान में ईंदा। ज़ाहिर आहे हिननि खे फारिग थियणो पवंदो, पर जेके ही जमातूं आहिनि, मुस्लिम लीग नून आहे, पाकिस्तान पीपल्स पार्टी आहे, इन्हनि खे नवां नैरेटिव ॾियणा पवंदा। मुंहिंजो ख़्यालु आहे पीपल्स पार्टी हाणे नैरेटिव ते न हली सघंदी जेको मातमी नैरेटिव आहे या पुराणनि नारनि जी बुनियादनि ते। तव्हांखे तरक़ी जो नैरेटिव ॾियणो पवंदो, ऐं उहा तरक़ी ऐं गुड गवर्नेंस वारी। ही जेका सॼी असांजी जनरेशन आहे, उहा जनरेशन हिकु त इस्टेब्लिशमेंट वॾी इन्वेस्टमेंट करे इन्हनि खे करप्ट साबित करण जे लाइ मीडिया कैंपेन हलाई, नून लीग खे, पीपल्स पार्टी खे, ऐं ॿियो पीपल्स पार्टी पंहिंजे अमल सां उन जेका कैंपेन हुई, मुहिम हुई, उनखे दुरुस्त साबित करण में वसां कोन घटायो। सो यानी नका कमी कुंवार में बि, नका घटिताई घोट में आहे। सो हिन सॼी सूरत हाल में तव्हांखे गवर्नेंस जा सिस्टम तब्दील करणा पवंदा। हे जेको सिंध में जेको करप्शन जो नैरेटिव ठहियलु आहे, या जंहिंमें का ईअं न आहे त को इहो को ग़लति आहे, इहा ॻाल्हि बिल्कुलु ठीकु आहे। असीं जेके ॿुधूं था त जेको इस्लामाबाद में कमु फ़र्ज़ु करियो 5 रुपयनि में थिए थो, त उनजे लाइ उते
माण्हुनि खे 500 रुपया भरणा था पवनि, यानी बात खोले वेठा आहिनि ऐं बिना पैसनि जे को माण्हू कमु कोन थो करे। सो इन क़िस्म जा जेके रवैया आहिनि इंतिज़ामी गवर्नेंस जा, इहे मुकमल ख़तमु करणा पवंदा। उनखां सवाइ तव्हां हलाए कोन सघंदो, छाकाणि त 2028-29 में जेके इलेक्शन थींदा उनमें लखे नवां नौजवान तव्हांजा वोटर थींदा, उनखे तव्हां कीअं पाण सां राग़िब कंदो। सो हिन सॼी सूरत-हाल में तव्हांखे पंहिंजो तरीक़ेकार तब्दील करणो पवंदो सियासत जो। मरीम नवाज़, छाकाणि त पंजाब में मिडिल क्लास घणो आहे, पंजाब में शहरी तबिको घणो आहे, पंजाब जूं ॿाराणियूं सिंध जी ॿाराणियुनि खां वधीक ख़ुशहाल आहिनि, हुते एग्रीकल्चर वधीक बहितर आहे। सो मरीम नवाज़ मुमकिन आहे उनमें तरक़ी खणी वञे, पर हिते हिकिड़ी ॻाल्हि अव्हांखे ॿी बि ज़हन में रहणु घुरिजे त असां सदाईं इहो ॾिठो आहे त जी ही 16 महीना जेकॾहिं ही अफोर्ड करे वञनि हा इमरान ख़ान खे, त शायदि उन मां एस्टेब्लिशमेंट जी हमेशह जान छुटी पवे हा। पर इमरान ख़ान जे ख़िलाफ़ तहरीक अदम एतमाद हलाए हिननि उनजे अंदरि साहु विझी छॾियो। हाणे हिननि खे उन मां जान छॾाइण जो हिकिड़ो ई तरीक़ो आहे त उनखे फेयर इलेक्शन थियनि, जेको हुनजो हिसो हुजे उनखे मिलणु घुरिजे। ऐं ॿियो पाकिस्तान में थींदो ई आहे त तरक़ी जी बुनियादनि ते हर सूबे में वोट नथा मिलनि। कॾहिं कॾहिं ईअं बि थींदो आहे त जेको जुनून आहे उहो इन शयुनि खे नथो ॾिसे। पंजाब में कोशिशि कई आहे ख़तमु करण जी, पर इहो वोट जेको PTI जे या हिमायत खे जेको दॿायो अथनि, इन ते जेॾीमहिल बि जीअं मूं तव्हांखे पहिरीं अर्ज़ु कयो रिलैक्सेशन जी हिननि खे मिलणु शुरू थींदी, त हुनजे नतीजे में असीं ॾिसंदासीं त हिकदमि सूरत-हाल चेंज थी वेंदी। इमरान ख़ान खे केतिरो वक़्तु ॾियणो थो पवे या ही हुन मां जान छॾाए था वञनि, उनजी फ़िलहाल ॻाल्हि नथी करे सघिजे, पर हिन वक़्तु इमरान ख़ान जो स्टैंड वठी बीहण ख़ुदि हुनजी पॉपुलरिटी खे वधाए रहियो आहे। ठीकु, वॾी महिरबानी अब्दुल रज़ाक खटी साहिबु, असांखे वक़्तु ॾिनो। नाज़रीन, खटी साहिब जूं ॻाल्हियूं बिल्कुलु ईअं आहिनि त हिकिड़ा त पॉलिटिकल पार्टियुनि खे ई रिफॉर्म जेके आहिनि उहे आणणा पवंदा, नैरेटिव चेंज करणो पवंदो ऐं रुॻो नारनि जी हद ताईं ॻाल्हियूं कोन थियूं, पर अमली लेवल तौर ते बि ॾिसणो पवंदो त उन्हनि वटि जेका एजेंडा आहे उहे आम माण्हुनि जो एजेंडा किथे आहे, माण्हुनि जा मसइला कीअं था हल कनि, गवर्नेंस में बहितरी कीअं थी अचे, ऐं इहे उहे शयूं आहिनि जिन खटी साहिबु निशानदेही जंहिंजी करे पियो, त उहे बिल्कुलु हिकिड़ी रियलिटी असांखे नज़र अचे पई। ऐं जेसिताईं इहो सभु कुझु कोन थो थिए त उहो ई जेको 76 सालनि खां थींदो पियो अचे, हिकिड़ो मख़सूस इलीट क्लास आहे, उनखे ई अची फ़ाइदा बि ॾियणा आहिनि। ऐं वरी जेके कैबिनेट में मौजूदु आहिनि, ऐवाननि में मौजूदु आहिनि, उन्हनि जूं पघारूं 400% ताईं वधाइणियूं आहिनि, पर जेके आम माण्हू आहे उन्हनि जे लाइ कुझु बि न आहे करिणो। ऐं ज़राअत हुजे, ॿिया मामला हुजनि, टैक्स जे मथां टैक्स लॻाइणा आहिनि, बिजली, गैस, तेल, पेट्रोलियम, उन जा अघु किथे वञी पहुता आहिनि, उहे सभु शयूं पंहिंजे साम्हूं आहिनि। बहरहाल जेकॾहिं अहिड़ी का तहरीक हले थी ऐं अपोज़िशन हलाए थी, त ॾिसणो इहो बि आहे त जेके आम माण्हू आहिनि उहे उन तहरीक जो केतिरो हिसो थियनि था। सो हिते वक़्तु थिए थो मुख़्तसर ब्रेक जो, ब्रेक खां पोइ पाण वापसि ईंदासीं। जेका कश्मीर जो जेको ॾिहाड़ो मल्हायो वियो पाकिस्तान में, उनजी अहमियत छा आहे ऐं सिर्फ़ु इहो ॾींहुं मल्हाइणी काफ़ी आहे या कश्मीर ख़ासि ते वधीक छा पियो थिए, उन ते पाण ॻाल्हि ॿोल कंदासीं मुख़्तसर ब्रेक खां पोइ।